शासन ह हर राशन कार्ड धारी मन ल बड़का राहत दिए हे। प्रति व्यक्ति 5 किलो अतिरिक्त चावल देके गरीब परिवार ल राहत दिए हे। शासन ह मई महीना के राशन निःशुल्क कर दिए हे, लेकिन कई अइसे पीडीएस संचालक हे, जेन हितग्राही मन के अतिरिक्त चावल ल नइ देवत हे। संचालक मन कति ले कई सौ क्विंटल चावल के कालाबाजारी करे जावत हे, जबकि मुख्यमंत्री भूपेश बघेल ह अधिकारी मन ल सख्त निर्देशित करे हे के हितग्राही मन के राशन म कोई धांधली नइ होना चाही। संगे संग अतिरिक्त चावल के वितरण बर मुनादी करे जाए के बात कहे गइस। फेर बिलासपुर के मस्तूरी क्षेत्र म कई अइसे ग्राम पंचायत हे, जिहां अब तक लोगन ल अतिरिक्त चावल नइ मिले हे। ग्राम पंचायत केवतरा के ग्रामीण मन बताइन के ओमन ल 5 किलो अतिरिक्त चावल नइ मिले हे अउ मस्तूरी ब्लॉक के ज्यादातर पंचायत के हितग्राही मन ल अतिरिक्त चावल के जानकारी ही नइ हे। अइसे ही ग्राम पंचायत पचपेड़ी म घलोक लोगन ल अतिरिक्त चावल नइ मिले हे। आखिर जिम्मेदार अधिकारी काबर नइ चाहत हे के हितग्राही मन ल उंकर हक मिल सकय? मुख्यमंत्री के निर्देश के बाद घलोक मस्तूरी एसडीएम अउ खाद्य विभाग के अधिकारी आखिर सुस्त काबर हे अउ गांव म मुनादी काबर नइ कराए गए हे? कि ऐसे कह के बोल दिया, तो हम 20 किलो चावल को ले आया, अपना लेके अपने घर आ गया। 20 किलो दिया है, और जो बढ़ोतरी दे रहे हैं वो चावल हमको नहीं मिला, 2 माह का नहीं मिला। हमन ला ग्राम केवतरा के अगले महीना के बढ़ोतरी आए हे, तेला दे नहीं हे। अभी 40 किलो बस दे हे अउ चार आदमी मन नीला कार्ड हे। अगले महीना के जो बढ़ोतरी हे, मई, अप्रैल के अउ मई के, ते दुनों म के नहीं दे, मतलब 40 किलो बस दे हे। संजय पाटले, ग्राम केवतरा। मांगे हन, बाकी जानकारी नहीं रहिस हे। आज होय जानकारी, सरपंच पंच ला कहना चाहिए, गांव में ऐसे विकास ऐसे करही तो कहाँ चलही गांव? कम से कम जानकारी, सब आदमी आजकल नेट के जमाना है, सब पढ़े लिखे इंसान है, बल्कि आदमी ला ऐसा चोदू चावल ला नहीं खाना चाहिए। सरपंच ला बोलना चाहिए, पंच ला बोलना चाहिए। जो जनपद एसडीएम ऑफिस द्वारा दिया गया है, हम मुनादी करा के सभी जगह और कहीं ऐसी शिकायत ना आए, इसके संबंध में नियमित रूप से सहायक खाद्य अधिकारी या खाद्य निरीक्षकों द्वारा दुकानों का भ्रमण किया जा रहा है और यह सुनिश्चित किया जा रहा है कि अप्रैल का जो अतिरिक्त आवंटन दिया गया है, मई के साथ सभी उपभोक्ताओं को निःशुल्क प्राप्त हो। और इस संबंध में अगर कहीं कोई शिकायत ऐसी प्राप्त होती है, तो तत्काल कड़ी से कड़ी कठोर कार्रवाई की जाए।